भैया पवन सिंह के कॉपी कईला पवन सिंह बनल इतना आसान नइखे। समझला। पावर यही जैसे शुरू होला आ यही से खत्म होला। देखत रहनु लगातार जौन बा वीडियो या गाना आवता तो सब केहू दब गइल बा। आ तू जेंगा काल लाई बा के कहत रहुआ तू तू कहीं नहीं खा नजर आवत मर्दे। दू चार गो गाना दिला एड के दम पर हिट होगत रह। कहाँ नजर आवत रह। कॉपी कइले बड़ा। देखो ना टीजर टीजर आ गइल बा। देख लियो। कमाल के टीजर बा। ये तरह से अगर चलत रहल नु भोजपुरी में तो उ दुइन दूर नइखे जब भोजपुरी के दूर दूर तक ले खाली पवन सिंह नजर आइयन। अब देखो अब हम मतलब मकसद बताओ तनी तहार लाइव आके या कहला के मकसद जान तरह का हुए कि तनिया सा जब तक ले देखो पवन सिंह अब छोड़ देले बड़ा नेने होने के बाद अब तू आके खोदियई बका से कि तार तो कहले तू तो कहबे करेला मर्दे कि खोदियई हमार काम है खाली खोदियावल। तो तू आके खोदियई बा आ तनिया सा लाइमलाइट में आ जइब तो तोहरो गाना चले लगी। लेकिन अब पवन सिंह के जगह गाना आवता नु अब सबके दब जाई भैया। ई टीजर जाके देख लियो लो डीआरएस म्यूजिक से कमाल के टीजर बा। अबे देखनी हो पूरा मतलब गाना में इहे पवन सिंह से ई जौन शालिनी क्वीन शालिनी बाड़ी गुस्सा बाड़ी पवन सिंह मनावे के कोशिश एगो नोक झोंक वाला गाना पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के आवाज में। बाकी तो कल के वीडियो में आप लोग के हम बतैले रही तो वीडियो पसंद आई रही तो लाइक